بسم الله الرحمن الرحيم السلام عليڪم ناظرين، اوهان ڏسي رهيا پروگرام فيصلي جي گهڙي. مان آهيان آفتاب مغيري. مان هميشه چوندو آهيان ته اهڙا فيصلا اچڻ کپن جيڪي هن ڌرتي ڌڻين کي يقينن ئي قابل قبول هجن پر تاريخ کي به قابل قبول هجن. طئي آ ته 40 سالن کان پوء مليل انصاف کان بعد اڄ پاڪستان پيپلز پارٽي نه سهي پر پاڪستان جو هر باشعور ۽ جمهوريت تي يقين رکندڙ هر شخص چوي پيو ته اهو باني آئين شهيد ذوالفقار علي ڀٽو کي آفيشلي طور تي شهادت جو رتبو ڏنو وڃي. طئي آ ته سنڌ اسيمبلي پهريان ئي اها قرارداد منظور ڪري چڪي آهي. اهڙي ريت پنجاب اسيمبلي ۽ وري بلوچستان اسيمبلي مان به اهو آواز آيو ته شهيد ذوالفقار علي ڀٽو کي آفيشلي طور تي قانوني طور تي ان کي شهادت جو رتبو ملڻ کپي. طئي آ ته هڪڙو اهو هڪڙو سمبل جي طور تي آهي پر نه صحيح پاڪستان پر پوري دنيا ۾ شهيد ذوالفقار علي ڀٽو کي شهيد ئي سمجهيو ويندو آهي ڇاڪاڻ ته ان هن خطي جي لاء ۽ آئين جي لاء ۽ ملڪ لاء جيڪا قرباني ڏني وڏي اها اهم هئي. ان سان گڏوگڏ نه صحيح ڀٽو جي قرباني ۽ شهادت پر ان سان گڏوگڏ ان سان جيڪي وابسته اهي ماڻهو هئا جيڪي جمهوريت تي يقين رکندڙ هئا چاهي اهي صحافي هجن چاهي اهي وڪيل هجن چاهي اهي سماجي ورڪر هجن جهڙي ريت انهن ڪوڙا کاڌا ۽ ان ڊڪٽيٽر آمر جا جيل ۽ جيڪو آ سو زور ۽ زبردستي جيڪا برداشت ڪئي اها به تاريخ ۾ عيان آهي. ان سان گڏوگڏ اڄ ڳالهه ڪيون ته طئي آ ته صدارتي اليڪشن سڀاڻي ٿيڻ وڃي پئي اهو به وڏو اهم فيصلو آ ۽ تاريخ وري هڪ ڀيرو ٻيهر وري ورق اٿلايون ته وري پنهنجي تاريخ اها دهرائي پئي ته شهيد ذوالفقار علي ڀٽو جو اهو ريفرنس جيڪو صدر پاڪستان آصف علي زرداري موڪليو هو اڄ ان جو فيصلو ٿي چڪو آهي يعني ڪه ان کي بيگناهه قرار ڏنو آهي سپريم ڪورٽ ان جو وري انصاف جو فيصلو کڻي وري صدر آصف علي زرداري سڀاڻي ٿيندڙ چونڊن کان پوء جيڪو به رزلٽ اچي پر هن وقت تائين جيڪي مبصرين ۽ سياسي ذي شعور جيڪي ماڻهو جيڪي رکن ٿا انگ اکرن تي حساب ڪتاب تي سياست تي اهي اهو سمجهن پيا ته طئي آ ته فيصلو ٿي چڪو آهي ته جيڪا هن وقت ميجورٽي پنجاب ۾، سنڌ ۾، بلوچستان ۾ ۽ وفاق ۾ Pakistan Peoples Party ۽ P M L N ۽ تمام اتحادين وٽ آهي ان مان اهو لڳي پيو ته آصف علي زرداري پريزيڊنٽ ٿيندو ۽ ايوان ۾ ويندو. اهو فيصلو کڻي جڏهن آصف زرداري ان ايوان ۾ ويندو ته يقينن پاڪستان پيپلز پارٽي سان گڏوگڏ اهي جمهوريت تي يقين رکندڙن جي لاء به هڪڙو وڏو اهم فيصلو هوندو. سڀاڻي جون چونڊون وڏيون اهم آهن ان چونڊن تي اڄ جيڪو آهي سو بلاول ڀٽو زرداري پنجاب جي صوبائي اسيمبلي جي ميمبرن سان ۽ وزيراعليٰ پنجاب سان جيڪا مليل ڳالهه ٻولهه ڪئي اها به اڄ تاريخ ۾ وڏو اهم باب رقم ٿيو ته يقيني طور تي جيئن مريم نواز چيو ته سياست ۾ سياسي جلسن ۾ هڪ ٻئي تي تنقيد ڪرڻ اها جائز آهي پر ان کان پوء يقيني طور تي جڏهن هن وقت پاڪستان جيڪو آهي سو مشڪل گهڙي ۾ آهي اڪنامي اسان جي هن وقت وڏي مشڪل کان گذري پئي ته ان وقت سڀني کي ملي ويهي ڪري ان پاڪستان جي غيور عوام جي لاء ڪجهه نه ڪجهه فيصلا ڪرڻا پوندا. بلاول ڀٽو يقيني طور تي اڄ انهن کان ووٽ به گهريو پنهنجي والد صاحب جي لاء ۽ پنجاب اسيمبلي جي جيڪي به ميمبر هيا انهن يقين ڪري ڏياريو ته ووٽ جيڪو سڀاڻي ٿيندو اهو مريم نواز به جيئن چيو ته اهو پاڪستان پيپلز پارٽي ۽ جيڪو مشترڪه ڪينڊيڊيٽ آهي پاڪستان پيپلز پارٽي ۽ نون ليگ ۽ اتحادين جو آصف علي زرداري کي ملندو. اهڙي ريت جيڪو آهي سو محمد خان اچڪزئي جيڪو آهي محمود خان اچڪزئي صاحب جيڪو آهن انهن به جيڪو آهي سو اڄ اليڪشن ڪميشن کي جيڪو آهي سو هڪڙي درخواست ۽ خط لکيو آهي ته هن اليڪشن کي وقتي طور تي معطل ڪيو وڃي ڇاڪاڻ ته مخصوص جيڪي سيٽون آهن ان جو مسئلو آهي ۽ سني اتحاد ڪائونسل کي جيڪي اهي سيٽون ملڻيون هيون اهي نه مليون پر اهي وري ٻين جماعتن ۾ ورهائجي ويون انهن جو به مسئلو هلي پيو جيستائين اهو فيصلو نٿو اچي تيستائين ان اليڪشن کي روڪيو وڃي پر سڀاڻي اليڪشن ٿيندي ان اليڪشن کان پوء هڪ ڀيرو ٻيهر آصف علي زرداري ان ايوان ۾ پهچندو ۽ ان ايوان ۾ پهچڻ کان پوء يقيني طور تي ايران تهران سان ڪيئن ڳالهيون ٿينديون آصف علي زرداري کي ان تي عبور حاصل آهي اهڙي ريت جيڪو آهي سو بيجنگ سان ڪيئن ڳالهيون ٿينديون يعني ڪي طئي آهي ته سي پيڪ جو جيڪو آهي سو باني ۽ جهڙي ريت جيڪو آهي سو سي پيڪ جو آغاز ڪيو هو صدر آصف علي زرداري ان کي اڳتي کڻي هلندو اهڙي ريت ڊي سي سان ڪيئن ڳالهيون ٿينديون واشنگٽن ڊي سي سان اها به وڏي اهم ڳالهه آهي ان سان گڏوگڏ دلي سان ڪيئن ڳالهيون ٿينديون ماسڪو سان ڪيئن ڳالهيون ٿينديون معنيٰ تمام دنيا جا جيڪي ڪيپيٽل آهن انهن جي جيڪي سياسي هب آهن انهن سان ڪيئن ڳالهيون ٿينديون اهو وڏو اهم پنهنجي جڳهه تي هن وقت آهي پر ان سان گڏوگڏ اڄ جيڪا ڳالهه ڪنداسين اها به وڏي اهم آهي منهنجا معزز مهمان اسٽوڊيو ۾ تعارف ڪرائيندو هلان بئريسٽر هالار وساڻ صاحب آهن رڪن آهن ميمبر آهن سنڌ اسيمبلي ۾ پاڪستان پيپلز پارٽي جا اوهان جي وڏي مهرباني اوهان وقت ڪڍيو منهنجي پروگرام جي لاء سدرا عمران آهن جيڪو آهي سو پاڪستان تحريڪ انصاف جي جيڪو آهي سو اڳواڻ آهن ۽ اڳوڻي ايم پي اي به آهن سنڌ اسيمبلي جي اوهان جي به وڏي مهرباني اوهان وقت ڪڍيو منهنجي پروگرام جي لاء سردار رحيم صاحب آهن جي ڊي اي جا جيڪو آهي سو اڳواڻ آهن. ۽ جيڪو آهي سو پاڪستان مسلم نون پاڪستان مسلم فنڪشنل جا به جيڪو آهي سو انفارميشن سيڪريٽري جنرل سيڪريٽري به آهن ۽ ان سان گڏو گڏ هن وقت جي ڊي اي به جيڪو آهي سو سنڌ ۾ ۽ خاص طور تي پاڪستان جي سياست ۾ وڏو اهم رول ادا ڪري ٿي. انهن کان به پڇنداسين ته سڀاڻي جي صدارتي اليڪشن جي لاء جي ڊي اي جو ڇا موقف آهي ۽ انهن جي ڇا راء هوندي، اهو به وڏو اهم سوال آهي. پر بئريسٽر صاحب مان توهان ڏي ايندس، سڀ کان پهريان سر اهو ٻڌائجو ته هن وقت جيڪا صورتحال آهي، شهيد ذوالفقار علي ڀٽو جي ڳالهه ڪيون پهريون ته اڄ ٽنهي صوبائي اسيمبلين ۽ وفاق جيڪا اسان جي قومي اسيمبلي آهي اتان به يقيني طور تي اها ڳالهه عيان ٿي ويندي ۽ سينيٽ مان به ٿيندي ته شهيد ذوالفقار علي ڀٽو کي آفيشلي طور تي شهادت جو رتبو ڏنو وڃي، ان کي آفيشلي طور تي شهيد قرار ڏنو وڃي. معنيٰ هن وقت ٽن صوبن جي اسيمبلين ۽ وفاق قومي اسيمبلي به جيڪو آهي سو اهو چاهي ٿي ته پوء طئي آهي ته اهو جيڪو هن وقت شهيد ذوالفقار علي ڀٽو جو ڪيس آهي اهو نه صرف پاڪستان پيپلز پارٽي پر سڀني جمهوري پسند قوتن جو فيصلو هجڻ کپي اهو. بئريسٽر صاحب. Thank you so much Aftab Mugheri صاحب. ڏسو ڪل اسان سنڌ اسيمبلي ۾ ويٺا هياسي، ريزوليوشن موو ٿي، ان ۾ منهنجي به سگنيچر هئي ۽ آبويسلي اسان اها ئي استدعا ڪئي هئي ته جنهن طريقي سان شهيد ذوالفقار علي ڀٽو صاحب 4 اپريل 1979 ۾ بليڪ ڊي جنهن کي تصور ڪيو ويندو آهي، مقبول ترين ليڊر هيو، شخصيت هيو پاڪستان جي ۽ پوري دنيا جو، ۽ 44 سالن کان پوء اهو فيملي کي انصاف ٿو ملي ته هو ان ڊيو پروسيس هيو ۽ جيڪو ٽرائل هيو اهو ان فيئر ٽرائل هيو، مطلب پورو هنن کي موقعو نه فراهم ڪيو ويو پنهنجي پاڻ کي ڊفينڊ ڪرڻ جي لاء، ۽ ظاهري ڳالهه آهي انهن جي فيملي لاء هي وڏو هڪ پازيٽو امپيڪٽ هيو. ۽ جنهن طريقي سان 12 سال ويٽ ڪيو، پريزيڊنٽ آصف علي زرداري صاحب 2011 ۾ ريفرنس فائل ڪئي هئي ۽ اها خوش آئنده ڳالهه آهي ته اسان ريزوليوشن پاس ڪئي ته آفيشل لينگويج ۾ انهن کي شهيد قرار ڏنو وڃي ۽ مراد علي شاهه صاحب اهو به ذڪر ڪيو ته اسان ڊيموڪريٽڪ هيرو اسان چونداسين ته ريزوليوشن ۾ اهو تصور ڪيو وڃي ۽ آبويسلي ذوالفقار علي ڀٽو صاحب جي خدمتون توهان جي سامهون آهن، 1973 جو آئين هجي ۽ ڊفرنٽ ميگا پروجيڪٽس هجن جنهن ۾ اسٽيل مل هجي ته آبويسلي اسان جو پاڪستان پيپلز پارٽي جا جيڪي به اراڪين هيا ايون هنن کي سپورٽ ڪيو، ايم ڪيو ايم انهن به تقريرون ڪيون پنهنجي موقعي تي ۽ جيڪي سني اتحاد ڪائونسل جا آهن اڳواڻ انهن به تقريرون ڪيون، انهن به اهو ان ريزوليوشن تي اپروو ڪيو ۽ انهن حامي ڀري ۽ اسان اهو اتي ڪل موقف پيش ڪيوسي ته اسان سڀني اسيمبلين ۾ وڃي ڪري ۽ ايون نيشنل اسيمبلي ۽ سينيٽ تون به اهو قرارداد منظور ڪرائي ۽ ان کي هڪ تاريخي اسان مرحلو هوندو اسان جي پاڪستان پيپلز پارٽي جي قيادين لاء، ڇو ته ظاهري ڳالهه آهي ذوالفقار علي ڀٽو صاحب جي عوام جي لاء خدمتون ڏنيون، جنهن مشڪلاتن سان هميشه ڊٽئين، او آء سي جو ڏسو ڪيڏو ڪردار هيو انهي وقت ۾ مسلم ڪنٽريز کي وٺي هليو ته انهن کي خراج تحسين پيش ڪرڻ جي لاء اهو سپريم ڪورٽ به پنهنجي ڪريڪٽ هسٽري ڪئي ڪل پنهنجي بيانيه ۾ جيڪو شارٽ آرڊر هيو ۽ انهن ۾ اهو ئي هنن ذڪر ڪيو ته ذوالفقار علي ڀٽو صاحب کي جيڪو انڊيو پروسيس هيو regarding the constitution of Islamic republic of Pakistan 1973 ۽ جيڪو انهن کي فيئر ٽرائل ملڻو هيو اهو نه ملي سگهيو هيو ته اسان لهٰذا پنهنجي ريوزٽ ٿا ڪيون پنهنجي ڊسيزن کي ۽ هسٽري ڪريڪٽ ٿا ڪيون. ٺيڪ آهي وڏي اهم ڳالهه آهي پر ان سان گڏو گڏ هن وقت اگر ڳالهه ڪيون ته طئي آهي ته پاڪستان پيپلز پارٽي ته پنهنجي جڳهه تي وڏي اهم ڳالهه آهي پر ان سان گڏوگڏ ٻيون جيڪي سياسي ڌريون جيئن توهان ڏسيو ته سني اتحاد ڪائونسل به ان جي سپورٽ ڪئي. هن وقت سردار رحيم صاحب بهت شڪريه آپ ني وقت نڪالا. سر ايڪ پارٽي جو اپني جگه پي هي ئي هي شهيد ذوالفقار علي ڀٽو ڪي ليي آپ اور آپ ڪي پارٽي ڪيا سمجهتي هي ڪي ڪل ڪا جو فيصله هي جو ڪل يقيني طور پر بڙا اهم ٿا ان ڪو ايڪ بي قصور قرار ديا هي مگر اس ڪي ساٿ ساٿ سنڌ ڪي ايوان ني پنجاب ڪي اور ڪي پي ڪي بلوچستان ڪي ايوان ني اس ڪو آفيشلي طور پي شهيد ڊڪليئر ڪرني ڪي ليي ايڪ ريزولوشن پاس ڪيا هي آپ ڪيا ڪهين گي سر اس پي جي ڊي اي ڪا ڪيا موقف هي اور آپ ڪا ڪيا موقف هي؟ قريشي صاحب مين ذاتي طور پر سمجهتا هون ذوالفقار علي ڀٽو پاڪستان ڪا ايڪ بهت بڙا ليڊر ٿا ايڪ ويزنري ليڊر ٿا اور انهون ني پاڪستان مين بڙي اڇي ڪام ڪيي، ساري جو اٿارٽيز هين ان ڪي دور مين بني اور انهون ني بڙي پروجيڪٽس لائي جو ڪي فائدي مند ٿي عوام ڪي ليي. ليڪن اس ڪي ساٿ ساٿ مين دو باتين اور ڪرنا چاهون گا. پهلي بات يي ذوالفقار علي ڀٽو ڪا شهيد ڪا رتبه جو هي وو ڪم هو جائي گا اگر سوريا بادشاهه ڪو ڀي ساٿ مين جو قوم ڪي ليي انهون ني قرباني the, اس خطي ڪي ليي قرباني the, شهادت قبول ڪي ڪي زماني مين ان ڪو ڀي وو اسٽيٽس نهين ديا جاتا. يي ريزولوشن سنڌ اسيمبلي پاس ڪر چڪي هي سوريا بادشاهه ڪو شهيد ڪا رتبه اور هيرو ڪا رتبه ديني ڪي ليي ليڪن اس پي عمل نهين هوا. तो ये रियासत पाकिस्तान पे लाजिम है इस वक्त कि वो सूर्या बादशाह को वो स्टेटस साथ साथ दे दे। पहली बात। दूसरी बात ये है कि जो इतने अरसे बाद इनको ये ख्याल आया, ये चीज़ तो बहुत पहले हो जानी चाहिए। और दूसरी बात ये है कि जो हालात उस वक्त बनाए गए थे उससे मिलते जुलते हालात आज फिर सियासी तौर पर हैं, तो इस पर भी गौर करना चाहिए कि हम पाकिस्तान को, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो को जो है जुडिशल मर्डर जो उनका हुआ था, जुडिशल कत्ल हुआ था, उससे पाकिस्तान को बहुत बड़ा नुकसान हुआ। लेकिन आज अगर फिर हम वही हालात बनाने जा रहे हैं तो पाकिस्तान कहाँ पर खड़ा होगा, ये सोचने वालों को सोचना चाहिए। बिल्कुल आपने सही कहा, मगर मैं सिदरा इमरान भी है, उनको भी शामिल करूंगा शामिल गुफ्तगू। बहुत शुक्रिया सिदरा इमरान। एक तो सुन्नी इत्तेहाद काउंसिल ने, जैसे बैरिस्टर हालार साहब ने कहा कि कल इस रेजोल्यूशन में भी उन्होंने भरपूर साथ दिया और उन्होंने भी कहा, मगर इसके साथ साथ जैसे सदर रहीम साहब कह रहे थे, सूर्या बादशाह को भी उन्होंने दिया था शहादत का, मगर वो कम हो जाएगा अगर ज़ुल्फ़िकार अली भुट्टो को हम सिर्फ शहीद करार दें, एक जो खालिक था आइन का, पाकिस्तानी आइन का। तो आपका क्या मौक़िफ़ है? क्लियर कर लूं, आप शायद कंफ्यूज हो गए। जी, मैं ये कहता हूं कि ज़ुल्फ़िकार अली भुट्टो डिज़र्व करता है कि उन्हें ऑफिशियली शहीद कहलाया जाए। ठीक है सर, लेकिन बिल्कुल शहादत का रुतबा कम हो जाएगा अगर सूर्या बादशाह को यही रुतबा ना दिया गया। बिल्कुल ठीक है, मैं समझ गया सर। जी सिदरा इमरान साहब। जी शुक्रिया आफ्ताब। मैं बिल्कुल एग्री करूंगी अपने भाई बैरिस्टर हालार से भी और अपने भाई सरदार रहीम साहब से भी। जी। जैसे कि आफ्ताब दोनों ने कहा कि बड़ा अफसोस हुआ ये देखकर कि पाकिस्तान में हमारी तीसरी नस्ल यानी भुट्टो ख़ानदान की तीसरी नस्ल की जद्दोजहद के बाद ये फैसला सामने आया कि जुडिशल मर्डर करार दिया जा रहा है, कहा जा रहा है कि जी फेयर ट्रायल नहीं दिया गया भुट्टो साहब को। अफसोस इस बात का होता है कि आज 45, 40, 47 साल बाद ये बात सामने आ रही है। जजेस, जुडिशरी ये बात अब जाके कर रहे हैं 40 साल बाद। वो तो ज़ुल्फ़िकार अली भुट्टो का तो शायद आज हम ये बात कर रहे हैं। अगर कोई कई लाखों केसेस ऐसे होंगे जिनको फेयर ट्रायल नहीं दिया गया होगा पिछले 70 सालों में, क्या हम उनकी बात कब करेंगे? हुकूमतें, मैं बहुत अप्रिशिएट करती हूँ कि रेजोल्यूशन पास की गई है और हमारी पार्टी सपोर्टेड सुन्नी इत्तेहाद काउंसिल के मेंबर्स ने भी उसमें सपोर्ट किया है और बात की है कि बिल्कुल जी शहीद जमहूरियत को शहीद का रुतबा, मर्तबा, नाम बिल्कुल दिया जाए। लेकिन इसके साथ ये बहुत ज़रूरी है कि तमाम ये हुकूमतें, सूबाई हुकूमतें, चाहे खैबर पख्तूनख्वा की, पंजाब की, सिंध की, बलूचिस्तान की और वफाकी हुकूमत की मदद से ये फैसला करें कि हमें लीगल रिफॉर्म्स की तरफ जाना है, हमने अपने जुडिशल सिस्टम्स के अंदर इम्प्रूवमेंट लानी है, हमें डेमोक्रेसी के लिए जद्दोजहद करनी है, आइन की पासदारी और आइन के मर्तबे को एक्चुअल एग्जीक्यूशन में भी वही रुतबा देना है जो हम अपनी तकरीर अपनी असेंबली के रेजोल्यूशंस में करते हैं। क्योंकि हर सूबे के अंदर लाखों बेगुनाह लोग, शायद अगर उनके केसेस खुले तो हम देखें कि 1979 से पहले भी और उसके बाद के भी, जिनके बारे में भी कहा जाएगा कि उनको फेयर ट्रायल नहीं मिले, लेकिन जाहिर सी बात है वो इतना बड़ा नाम नहीं है तो उनका कोई जिक्र नहीं हो रहा। लेकिन ये बहुत ज़रूरी है कि इसकी रोशनी में आगे के लिए, मुस्तकबिल के लिए बहुत इंपॉर्टेंट डिसीजन मेकिंग की ज़रूरत है और लीगल रिफॉर्म्स को तमाम सूबाई असम्बली और फेडरल गवर्नमेंट अपना प्रायोरिटी एजेंडा बनाए। क्यों हमें ये देखना पड़ा, क्यों आज 40 साल की पाकिस्तान पीपल्स पार्टी की जद्दोजहद के बाद उनको ये कामयाबी मिली, ये बहुत बड़ा सवाल इस पूरे सिस्टम पे खड़ा करता है जिसको हम कहते हैं कि बहुत वेल स्टैब्लिश डेमोक्रेटिक पार्लिमानी निज़ाम है। क्या वाकई है? क्या आइन के मुताबिक हमें इंसाफ मिल रहा है? क्या आइन के मुताबिक एक आम पाकिस्तानी को इंसाफ मिल रहा है? क्या आम पाकिस्तानी को उसका वोट का हक मिल रहा है? क्या उसका वोट उसी तरह गिना जा रहा है जो उसने डाला है, या वही फॉर्म 45, फॉर्म 47 का तमाशा आज से 40 साल के बाद कहा जाएगा कि हाँ गलती हुई थी? तो बहुत बिल्कुल आपने सही कहा कि 40 साल के बाद फिर उन फैसलों पे जो आज हम देख रहे हैं कि शायद फिर हमें दुरुस्तगी के लिए कहा जाए जी उस वक्त हमारे गलत फैसले हुए थे। दूसरी बात बड़ी अहम है बैरिस्टर साहब, मां तव्हां ॾे ईंदुसि त सदारती चूंडूं सुभाणे थियण वारियूं आहिनि ऐं वॾो अहम फ़ैसिलो थियण वारो आहे। सदर आसिफ़ अली ज़रदारी जहिड़ी रीति मूं चयुमि त हिन वक़्तु इन चूंडुनि में जेका हिन वक़्तु अंग अखर साम्हूं अचनि पिया उन में अक्सरियत हासिल आहे अव्हांखे ऐं सदर आसिफ़ अली ज़रदारी खे। सम्झो पिया त बासानी प्रेसिडेंट जी सुभाणे जेके इलेक्शनूं थींदियूं, हिकिड़ो जमहूरी प्रोसेस आहे, उन चूंडुनि सां चूंडिजी सदर आसिफ़ अली ज़रदारी ऐवान में पहुचंदो। Thank you ڏاڍو ويلڊ ڪوسچن آ ۽ مان سمجهان ٿو پاڪستان پيپلز پارٽي جيڪي ڪوليشن پارٽنرز آهن اسان جا الائز آهن اسان انهن سان هر ڪنهن ڏي ويا آهيون هر ڪنهن کان اسان ووٽ جي گهر ڪئي آ آبويسلي اسان جا نمبر گيم ته پوري آهي بٽ اسان چئون پيا ته وڌيڪ مارجن سان جيئن اسان کٽي سگهون اسان سان الاهي ڪوليشن پارٽيز جيڪي آهن خاص ڪرڪي نون ليگ اڄ پارليامينٽري ميٽنگ به هئي پنجاب جي اتي به بلاول صاحب ويو ۽ ائين ئي ڪل بلاول صاحب ايم ڪيو ايم وارن ڏي ويو هيو ته اسان جي سڀن پارٽيز کي اسان گڏ کڻي ٿا هلون ان ۾ ڊفرنٽ پارٽيز ٻيون به آهن. جي يو آء ايف سان به ملاقات ٿي آهي. جي يو آء ايف آهي، اي اين پي به آهي، ڊفرنٽ پارٽيز آهن ۽ اسان چونداسين ته جيترو ووٽ اسان کي ملي سگهي ۽ پهريون دفعو پاڪستان جي هسٽري ۾ هوندو ته سويلين ڪو second time president of Pakistan ٿئي ۽ جنهن طريقي سان پهريون دفعو آصف علي زرداري صاحب 2008 کان 13 تائين 5 سال پنهنجو ٽرم پورو ڪمپليٽ ڪيو ائين ئي انشاء الله هن مهل به 5 سال پورو ڪندو پر ياد رهي ته 2008 ۾ جڏهن آصف زرداري صاحب آيو هيو ته هڪ وڏو ڪانسٽيٽيوشنل اسان جو جيڪو امينڊمينٽ هيو ايٽينٿ امينڊمينٽ اهو آصف علي زرداري صاحب جي ڪاوشن سان ئي ٿيو هيو ته هڪ ماڻهو پنهنجو پريزيڊنسي جو پاور ڏئي ڪري صوبن کي خود مختياري ڏيڻ ۽ پرووشنل اٽانومي انهن کي وڌيڪ آصف زرداري صاحب ڏنو ۽ اهو ڏاڍي خوش آئنده ڳالهه آهي ۽ ائين ئي وري ڊفرنٽ اسان جا هيا بينظير انڪم سپورٽ پروگرام ٻيون جيڪي به سي پيڪ هيون ايران گيس پائپ لائن هيون ائين ئي هن مهل انشاء الله انشاء الله اسان جو هاڻي ائين ئي توقعات آهن آصف علي زرداري صاحب سان ڇو ته ملڪ ۾ جيستائين اسٽرانگ پريزيڊنٽ هوندو پاورفل پريزيڊنٽ هوندو ته ملڪ توهان جو اڃا وڌيڪ اسٽيبل ٿيندو. صدر رئيس صاحب ڪل بڙي اهم انتخابات هوني والي هين صوبائي اسيمبلي ۾ بي اور چارون ۾ اور وفاق ۾ صدر آصف علي زرداري ڪي جي ڊي اي ايڪ تو آفيشلي طور پر اگر آپ بتائيي گا ڪي جي ڊي اي ڪيا سمجهتي هي اس اليڪشن ڪي حوالي سي اور آپ اس ايوان ڪا حصه بي تو هين ڪيا ووٽ ڪرين گي نهين ڪرين گي ڪيا هوگا سر. هماري آفيشل پاليسي يه هي ڪي هماري جو ميمبرز هين سنڌ اسيمبلي ڪي وو اوٿ نهين لينگي جي اور جو همارا سينيٽر هي سينيٽ مين جي وو ووٽ نهين ڊالينگا هم ابسٽين ڪرينگي اس مين ڪوئي شڪ نهين هي ڪي زرداري صاحب دوباره سي اليڪٽ هو رهي هين اس مين ڪوئي شڪ نهين هي ڪي وو بهت پاورفل پريزيڊنٽ ٿي اور اب ڀي هونگي ليڪن اس مين ڀي ڪوئي شڪ نهين هي ڪي ان ڪي پريزيڊنسي هوتي هوئي ڀي جو هي وو سنڌ ڪي حالت اس سي پهلي ايسي نهين ٿي سنڌ ڪا ڪوئي روڊ سالم نهين هي سنڌ ڪو لوگون ڪو صاف پيني ڪا پاني نهين ملتا سنڌ ڪي لوگون ڪو جو هي وو دوائيان نهين ملتي گورنمينٽ ڪي اسپتالون مين سنڌ ڪي اسڪول تباهه حال هو گئي هين ان ڪي ڇتين گر رهي هين ڪوئي پوڇني والا نهين هي اور يهان پر ملاوٽ اور رشوت ستاني اتني زياده هو گئي هي تو ڦر يه اتني اسٽرانگ پريزيڊنٽ هوني ڪا ڪيا فائده هوا اگر نظام ڪو بهتر ڪر سڪتي هين اور اس سي آڌي ڀي اسٽرانگ هو تو عوام جو هي ان ڪو کڙي هو ڪي سلوٽ ماري گي تو مين سمجهتا هون ڪي وو صدر تو بن جائين گي ليڪن ان ڪو اپني پرائرٽيز ڀي سامني رکني هوگي اور يه پهلي سي طئي شده ساري جو آپ ڪا اسٽوري هي انفولڊ هو رهي هي يه پهلي سي طئي ٿا ڪي پرائم منسٽر ڪون بني گا صدر ڪون بني گا سنڌ ڪا چيف منسٽر ڪون بني گا پنجاب ڪا چيف منسٽر ڪون بني گا وغيره تو ڦر يه سارا جو مين اگر لفظ استعمال نهين ڪرنا چاهتا ٽوپي ڊراما اس ڪا عوام سي ڪوئي تعلق نهين هي عوام اس ڪو سي ڪوئي فرق نهين پڙي گا عوام ڪو. جي بئريسٽر صاحب ڪجهه مين ايڪ چيز ايڊ ڪرنا چاهون گا سردار صاحب هماري لئي قابل احترام هي ديکهي اس دفعه ڀي جو اليڪشنز هئي سب ڪو پتا هي ڪي پاڪستان پيپلز پارٽي ڪو جو 2008 مين ووٽ ملا ٿا 2013 مين ملا ٿا 2018 سي ڪمپيريٽولي اس دفعه هم ني زياده سيٽين لي هين 116 ميمبرز هين آئوٽ آف 168 ٽو ٿرڊ ميجورٽي هي هماري پاس يه ثبوت هي ڪي هم ني ڊليور ڪيا هي هماري پرفارمنس هي هان ڪوتاهيان هوتي هين ڪهان ڪهان جگه پي آپ نشاندهي ڪر سڪتي هين ويل ٽو the facts but مين يه ڪهنا چاهون گا ڪي پاڪستان پيپلز پارٽي ني ڊليور ڪيا هي اس ڪا همين صله ملا هي اور اس طريقي سي ملا هي ڪي هم فرسٽ ٽائيم سنڌ اسيمبلي ڪي هسٽري مين ٽو ٿرڊ ميجورٽي لي ڪي آئي هين اور اوبويسلي اس ڪا ڪريڊٽ هماري پارٽي ليڊرشپ ڪو جاتا هي. ٺيڪ هي سدرا عمران صاحب آپ جي. مغيري صاحب جي جي. بلڪل يه بهت اڇي بات ڪي انهون ني مين چاهون گا ڪي يه اپني ڪانسٽيٽوئنسي مين عوام مين چلي جائين ڳوٺ گائون مين چلي جائين اور يه بات وهان ڪرين ڪي ڀائي تم همين تمهارا شڪر گذار هونا چاهيي تم لوگون غريب لوگون ڪا ڪي هم ني اتنا ڪام ڪيا اور اتنا ڊليور ڪيا تمهاري ليي رحيم صاحب ڦر ان ڪو پتا لگي گا ڪي عوام ڪيا سوچ رهي هي. جي رحيم صاحب مين آپ ڪو ايڪ فيڪٽ بتاتا چلون ابهي لائيو پروگرام ڀي چل رها هي سنڌ اسيمبلي مين مين ني زياده ووٽس ليي هين 93,337 ووٽس ليي هين فرسٽ ٽائيم اليڪٽ هوا هون 29 ايئرز اولڊ بيرسٽر ينگسٽرز نڪلي ٿي ميري ليي. ديکين آپ ڪي فيملي بيڪ گرائونڊ هي مين بلڪل. جي. मुतारिफ हूँ और मैं बहुत रिस्पेक्ट करता हूँ आपकी फैमिली को। जी जी बिल्कुल, लेकिन मैं जनरली बात कर रहा हूँ। जी ठीक है। सिदरा इमरान साहिबा को मैं शामिल करूँ सर, शामिल गुफ्तगू करूँ मैं, उनका भी मौक़िफ़ आना चाहिए सुन्नी इत्तेहाद काउंसिल और पाकिस्तान तहरीक इंसाफ का। ये बताइएगा सिदरा कि कल सदारती इलेक्शन बड़े अहम हैं, जैसे सदा साहब ने कहा कि हम वोट नहीं करेंगे, एक तो उनका फ़ैसला है GDA का। सुन्नी इत्तेहाद काउंसिल जो है यकीनी तौर पर आपका कैंडिडेट है, तो आपने GDA से या दीगर जमातें जो पीपल्स पार्टी और नून लीग से नाराज़ हैं, जैसे MQM से किसी से राब्ता हुआ या आपने कोशिश की कि आपको भी वोट पड़े? जी सिदरा साहिबा सही सुन पा रही हैं? कोशिश करें। जी हेलो। जी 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 सिदरा, मैं आपके सामने। हाँ जी आप साहब, आप बिल्कुल सही कह रहे हैं। सदारती इंतखाबात बहुत ज़रूरी होते हैं, उसके अंदर पार्टिसिपेट करना एक डेमोक्रेटिक नॉर्म है जी। और हमारी पार्टी ने एक कंसेंसस के साथ अपने कैंडिडेट प्रपोज किए हैं और मुख्तलिफ दीगर पार्टियां जो अपोजिशन अलाइंस है उनको अप्रोच भी किया है, उनसे दरख्वास्त भी की है, कुछ ने एग्री किया है, कुछ ने एग्री नहीं किया। जहाँ तक आपने MQM की बात की तो MQM का तो कच्चा चिट्ठा और उनकी स्ट्रैटेजी जो है वो आपको पता है, पूरे पाकिस्तान को समझ आ चुकी है कि वो वफाक के साथ इल्हाक करते हैं और सूबे में क्योंकि उनको जवाब देना पड़ता है पीपल्स पार्टी की कारकर्दगी के हवाले से, तो वो हमेशा अपोजिशन में बैठ के दोनों जगह के मजे लेते हैं और उनकी इस वक्त यही स्ट्रैटेजी है। उनका एक भाई कहते हैं जी हम भाई भाई हैं, दूसरा भाई कहते हैं नहीं जी खुट्टी हम तो नाराज हैं क्योंकि आपके डेवलपमेंट प्रोसीजर्स में फ्लॉज हैं। मेरे बड़े भाई सरदार रहीम साहब ने बिल्कुल ठीक कहा कि हम अप्रिशिएट करते हैं कि ये हलार और उनकी टीम वोट लेकर जीत कर आई है, लेकिन ये भी ज़रूरी है एक डेमोक्रेटिक पार्टी जिसने एक डेमोक्रेसी के लिए बड़ी जदोजहद लड़ी है, उनके लिए ज़रूरी है कि उस सूबे में अगर आवाज़ आ रही है, इलेक्शन पर सवाल हो रहा है, तो पीपल्स पार्टी को इस वक्त सबसे आगे आना चाहिए और उनको GDA को भी बोलना चाहिए, उनको PTI को भी बोलना चाहिए कि हम तमाम तरह की स्क्रूटनी के लिए तैयार हैं, जिन हलकों पे आपको एतराज़ आते हैं आप डालें, हम इलेक्शन कमीशन के आगे भी कहेंगे कि जी बिल्कुल फौरन इमीडिएटली करें, हम सिंध हाई कोर्ट की पटिशन्स में भी जवाब यही देंगे कि जी बिल्कुल हल्के खोलें, बिल्कुल थैले खोलें, बिल्कुल फायदे खोलें। तो ये होगी पीपल्स पार्टी की डेमोक्रेसी के लिए जीत। सिर्फ खाली कागज पर साइन करके एक रेजोल्यूशन पास करना नहीं होगी। उनका अमल अब बताएगा इस सदी के नौजवान को कि क्या पीपल्स पार्टी वाकई डेमोक्रेसी के लिए खड़ी है तो डेमोक्रेसी पे गुफ्तगू के लिए खड़ी है। तो बिल्कुल सदारती इलेक्शन का बायकॉट जिस तरह GDA कर रही है, उनके प्रोटेस्ट को सबसे पहले तो पीपल्स पार्टी को बहुत इंतहाई सीरियस लेना चाहिए और उनको अपने घर अपने सूबे से आगाज करना चाहिए कि जी हम स्क्रूटनी के लिए तैयार हैं। जबकि मैंने देखा, शायद आपने भी इस चीज़ को कवर किया होगा कि जो पिछली हमारी एप्लीकेशंस लगी हुई थी सिंध हाई कोर्ट में और इलेक्शन कमीशन में, वहाँ पे दोनों जगह पीपल्स पार्टी ने बड़ा रिजिड एटीट्यूड दिखाया और उन्होंने इस तरह से डेमोक्रेसी की खिदमत के लिए आगे बढ़ के अभी तक कोई इकदाम नहीं किया। कल का फैसला सेलिब्रेट किया जा रहा है डेमोक्रेसी की जीत पर, तो आज क्या फैसला है पीपल्स पार्टी का? क्या वो डेमोक्रेसी के साथ खड़े हैं या डेमोक्रेसी के मजाक के साथ खड़े हैं? तो एक बहुत बड़ा फैसला उनको करना पड़ेगा। देखिए जो रिजल्ट है उसमें आपको हम सबको आज पता है कि किस तरह कौन सदर नॉमिनेट होगा, लेकिन पीपल्स पार्टी के लिए एक और सवाल होगा कि 2010 में जो प्रोविंशियल ऑटोनॉमी दी गई थी, जो सूबाई खुद मुख्तारी दी गई थी, उसके अंदर एक बहुत बड़ी चीज़ थी अजला की खुद मुख्तारी। PFC के बाद आपके डिस्ट्रिक्ट्स के अंदर आपका फाइनेंस जो नीचे जाना था, प्रोविंशियल फाइनेंशियल कमीशन बनने थे, जिसके ऊपर कई रेजोल्यूशन पास हुई और हमारे टेन्योर में 2019 में यूनानिमस सिंध असेंबली की रेजोल्यूशन पास हुई। लेकिन वो सदारती अमल जिसकी बड़ी तारीफ कर रहे हैं मेरे भाई बैरिस्टर हालात, उसके एग्जीक्यूशन में नहीं आती। वो 2010 में सूबाई ऑटोनॉमी तो बन गई, आपने नेशनल फाइनेंस कमीशन के थ्रू सूबों को अखराजात में उनका हिस्सा दिलवा दिया, वहां तो फाइनेंस आ गया, लेकिन क्या सिंध के अजला में गए? नहीं गया। इन 14 सालों में सिंध के अजला का हाल बद से बदतर होता गया। लाड़काना में बच्चे एक से मरते गए तो कराची में सड़कें, स्कूल और पीने के साथ। ये एक आपकी जो चार्जशीट है, चार्जशीट जो आपने इस वक्त रखी है हमारे सामने, मैं इस पे बैरिस्टर हालात से जवाब लेना चाहूँगा क्योंकि आपने बड़ी एक तफसीली जो है फहरिस्त जो रखी है इश्यूज़ की। सिदरा साहबा के दो इश्यूज़ थे कि एक नेशनल फाइनेंस कमीशन बनी थी, उस पर पीपल्स पार्टी इतना काम नहीं कर सकी, और जो कि आपको ये भी पता होना चाहिए कि लास्ट टेन्योर में जब आपके प्रीमियर इमरान खान साहब थे तो हमारा जो शेयर था वो सिंध हुकूमत को नहीं दिया गया था, और दूसरी बात, अगर आपको कोई एतराज़ है रिगार्डिंग the form 45, 47, आपके पास एवेन्यूज़ रिजॉर्ट्स खुले हुए हैं। आप ईसीपी जा सकते हैं, सिंध हाई कोर्ट जा सकते हैं, उसके बाद सुप्रीम कोर्ट जा सकते हैं। बिलाल साहब ने तो अपने जलसे में कहा था कि मैं अपनी दूसरी सीट छोड़ रहा हूँ, कंबर शहदाद कोर्ट वाली, कोई लड़ना चाह रहा है तो लड़े उनसे। पर ऐसे भी अगर आपको किसी भी सीट पे अगर आपको कोई इशू है विद the proof, आपके पास, हमारे पास कोर्ट का निज़ाम इसलिए बना हुआ है, हमारे पास इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान का एवेन्यू इसलिए बना हुआ है कि वहाँ आप उनका नॉक करें, दरवाज़ा खटखटाएं, उनको बताएं कि आपके पास क्या सबूत है, एलिगेशंस क्या हैं। अगर वो नहीं मानते आपकी बात, आप हाई कोर्ट जा सकते हैं, उसके बाद सुप्रीम कोर्ट जा सकते हैं। बाकी मैं आपको ये बताता चलूँ कि ऑब्वियसली जितनी भी इलेक्शंस हुई हैं पाकिस्तान में, हमेशा ये एलिगेशंस लगते हैं कि साफ और शफाफ इलेक्शंस नहीं हुए। जैसे माजी में आपने कहा और इन्होंने भी कहा, सिदरा की पार्टी ने, कि 35 पंचर की भी बात की गई, बाद में कहा कि वो सियासी एक स्टेटमेंट थी। तो ये तो तमाम इलेक्शन के बाद जो इल्ज़ाम लगते हैं, मगर इस दफ़ा तो तमाम के तमाम जो स्टेट होल्डर हैं, आप भी हैं, PTI भी है, GDA भी है, सुन्नी इत्तेहाद काउंसिल, MQM, सब के सब, नून लीग वो कह रहे हैं, JUIF है, सब कह रहे हैं कि जी हमारे जो है, हमारे साथ जो है रिगिंग हुई है। तो इस दफ़ा तो बैरिस्टर साहब बिल्कुल सिनेरियो चेंज है माजी से। देखें, हम इसलिए कह रहे हैं कि हमने समझा था कि पंजाब में हम ज़्यादा सीट्स लेंगे, ठीक है, बलूचिस्तान में हमारा CM बन गया है, KPK में हम एक्सपेक्ट कर रहे थे कुछ ज़्यादा सीटें, वो हमारी कम हो गई। इसी तरीके से सुन्नी इत्तेहाद काउंसिल, GDA या दूसरी जमातें, हर किसी का अपना था कि हम इतना टारगेट अचीव करेंगे, जो कि नहीं हो पाया। तो ऑब्वियसली ये तो सवालिया निशान है इलेक्शंस का, कमीशन के जिस तरीके से वो कंडक्ट हुई elections. But the matter of the fact is के मैं ऐड करना चाहूंगी कि मैंने PFC का सवाल किया है कि 2010 से लेकर 2024 हो गया, प्रोविंशियल फाइनेंस कमीशन के थ्रू सिंध की हुकूमत ने ज़िलों के अंदर 30 के 30 अजला में PFC provincial financial commission का इजरा नहीं किया। 14 साल एक बहुत बड़ा जमाना। आप सिंध की बात कर रही हैं, बिल्कुल। तो ऑब्वियसली जब वफाक से नहीं आएगी, नेशनल फाइनेंशियल कमीशन से नहीं आएगा, तो प्रोविंशियल फाइनेंशियल कमीशन कैसे होगा? नेशनल फाइनेंस कमीशन ऑटोमेटेड है, स्टेट बैंक से डायरेक्टली ट्रांजैक्शन होती है, उसको दी नहीं जाती, उसको कोई कागज साइन करके सूबों को नहीं दिया जाता। मेरे भाई, आप as far as I know the records, क्योंकि लास्ट टाइम भी हम इस पे काफ़ी डिबेट कर चुके थे किसी टॉक शो में, तो ऑब्वियसली वो हमें वफाक ही देता है। अगर वफाक का उसमें नहीं हो सपोर्ट तो वो नहीं मिल सकता सूबे को, ये आपको भी पता होना चाहिए। होता है स्टेट बैंक 15 तारीख और 30 तारीख तो स्टेट बैंक भी आपके अंडर में आती है, वफाक के अंडर में ही आती है जी। भाई वो डायरेक्ट है, वो बाय कानून डायरेक्ट है, उसको कोई चेंज नहीं कर सकता। और NFC का कानून ये भी है कि NFC का शेयर सिर्फ बढ़ाया जा सकता है, पिछले अवार्ड से कम नहीं किया जा सकता। तो आप मुझे खुद बताइए कि कैसे। ये आपकी बात अब हम सिंध असेंबली में उठाएंगे, ये आपकी बात हम सिंध असेंबली में उठाएंगे अगर आप मगर सिदरा आपके भी तो सिंध असेंबली में अराकीन हैं, मगर बैरिस्टर साहब करें कि ये आपकी जो बात है यकीन नहीं रखेंगे और इसका जवाब भी लेंगे कि ये होना चाहिए इस तरह से अगर है ऐसा। मगर अजला, देखिए अजला कभी भी डेवलप नहीं होंगे जब उनके पास फाइनेंशियल खुद मुख्तारी नहीं होगी। बिल्कुल। आप मुझे बताएं कोई भी DC, AC, mayor जो है वहाँ कैसे काम करेंगे जब उनके पास फाइनेंशियल शेयर नहीं आएगा? क्यों हमारे लोगों को घोटकी से ऊपर जाके रहीम खान में अपना इलाज करवाना पड़ता है? आपने देखा नहीं, हमारे पास गिम्स हॉस्पिटल है, सारे लोग हमारे पास आते हैं, गिम्स में आते हैं। और वो तो कह रहे हैं कि घोटकी के नहीं मगर पंजाब से जो है इलाज कराने इनके पास आ रहे हैं, पूरे पाकिस्तान से आते हैं। देखिए हार्ट का सिस्टम और लिवर का बहुत अच्छा काम है, लेकिन जो रोजमर्रा की जरूरियात है उसमें बहुत बड़े फ्लॉज हैं और उसकी वजह यह है कि लोकल सत्ता पे, फॉर एग्जाम्पल देखिए मिनिस्टर्स के दफातर यहाँ पर हैं, वो यहाँ से बैठ के 30 अजला को चलाना humanly is not that easy. इसी वजह से ये हुआ था कि नेशनल फाइनेंस कमीशन के थ्रू सूबों को पैसे दिए जाएंगे, सूबा प्रोविंशियल फाइनेंस कमीशन बनाकर अपने नीचे लोकल गवर्नमेंट को देना चाहिए ताकि वही फैसला हो कि कौन सा स्कूल पहले बनाना है, कौन सी सड़क पहले बनानी है, कहाँ पानी का निजाम देना है, कहाँ सीवरेज का निजाम देना है। ये ना होने की वजह से हम डिपेंडेंट हैं। और जो प्रोविंशियल फंड्स होते हैं, एनुअल डेवलपमेंट फंड्स, आप देखिए 10 साल की स्कीम 30-30 साल चलती है और नाकाम हो जाती है, क्योंकि ऊपर से बैठ के हर चीज नहीं हो सकती। डेवोल्यूशन ऑफ पावर लाजमी है, आईनी है, आइन के मुताबिक हर पाकिस्तानी का हक है कि उसकी दहलीज पर उसको वसाइल और सपोर्ट गवर्नमेंट की और इंसाफ। डेवोल्यूशन ऑफ पावर की बात हमने खुद पहले कर चुके हैं, आसिफ अली ज़रदारी साहब भी कर चुके हैं। तो मैं शामिल करूंगा सदा रहीम साहब को भी। सदा रहीम साहब, एक तो आज आपकी बड़ी बैठक लगी और तमाम आपके साथ जो इत्तेहादी जमातें हैं वो मिलजुल के बैठी, तो सर फैसला क्या हुआ? रमज़ान के पहले फिर दोबारा एहतजाज का मूड है, एहतजाज करेंगे या फिर जो है जारी रखने का फैसला हुआ जी। और पहले कदम की सूरत ये थी कि जो पीटीआई ने कॉल दी है एहतजाज की इतवार के रोज़, जीडीए मुकम्मल तौर पर उनके साथ मिलकर एहतजाज करेगी पूरे सिंध में, हर डिस्ट्रिक्ट में। तो ये तय हुआ कि पीटीआई की कॉल को जीडीए जो है वो एक्सेप्ट करती है और उनके साथ मिलकर हम एहतजाज करेंगे। और रमज़ान में भी प्रोग्राम बना रहे हैं कि क्या सूरत होगी एहतजाज की, और रमज़ान के बाद फिर हम फुल फ्लेज एहतजाज में जाएंगे इंशाअल्लाह। सही सर, एक जो तय था कि जैसे आपका एहतजाज जामशोरो का हुआ, फिर जो है मोरो का हुआ, फिर कराची के मुख्तलिफ एहतजाज देखा, वो जो शिद्दत थी आहिस्ता आहिस्ता उसकी कमी की वजूहत और उस पर जो है बहुत से अभी लोग बात नहीं कर रहे हैं। देखें, ये समझने वाले समझते हैं। जी जी, मैं इसीलिए आपसे सवाल रख रहा हूँ। ये सबसे पहला एहतजाज हमारा इतना बड़ा था जो कि जिसकी नज़ीर नहीं मिलती पाकिस्तान की सियासी हिस्ट्री में। इतने लोग कोई भी पॉलिटिकल पार्टी जमा नहीं कर सकी है जो हमने किए एहतजाजन जामशोरों में। तो हम ये नहीं चाहते थे कि लोग ये कहें कि नहीं जनाब इनके पास तो लोग ही नहीं है, ये छोटे छोटे कर रहे हैं। हमने वो बड़ा करके दिखा दिया कि ये हमारे स्ट्रेंथ ये है, हमारा पावर शो ये है। इसके बाद स्ट्रेटजी के तहत जो हम एहतजाज कर रहे हैं, क्योंकि ये लंबी गेम है, जब तक इनको बात समझ में नहीं आएगी हमारा एहतजाज जारी रहेगा। और इंशाअल्लाह ताला जो हम प्रोग्राम कर रहे हैं, अब हमने कराची में रखा था कि असेंबली में जब ये ओथ लेंगे जिस दिन हमारे लोग आएंगे और वहाँ पर प्रोटेस्ट करेंगे जी। लेकिन गवर्नमेंट ने लगा के और लाठी चार्ज करके, मैं सलाम पेश करना चाहता हूँ सिंधियानी तहरीक की ख़वातीन थी, उनको दुपट्टे उतार के उनके बालों से पकड़ के इन्होंने जो है पुलिस वैन्स में डाला था, जो काबिल मज़म्मत है। इस तरह से इन्होंने जो है फस्तायत का एक सामान बनाया, लेकिन उसके बावजूद जो है पूरा शहर जो है वो अफेक्ट हुआ इससे, तो इन्होंने कामयाब बना दिया हमारा एहतजाज। इसी तरीके से हम अपने प्रोग्राम जारी रखेंगे और इनको नाक चने इंशाल्लाह जो है चबाएंगे। ठीक है, तो ये हमने प्रोग्राम बना रहे हैं और आस्ते आस्ते आप देखेंगे कि अवाम जो है उसके अंदर हम जाएंगे और उनको कुछ बात समझाएंगे कि ये जो आज है ये उनके लिए है, ये उनके बच्चों के मुस्तकबिल के लिए है, ये पाकिस्तान के लिए और सिंध के लिए है। इंशाअल्लाह ताला अवाम हमारा साथ देगी और ये सारा जो ड्रामा किया हुआ है इन्होंने जाली इलेक्शन का, तो हम रोल बैक कर पाएंगे। सही बैरिस्टर साहब, मां तव्हां ईंदुसि जीअं सरदार साहब ॻाल्हि कनि पिया त इहो इलेक्शन जो आहे सॼो मामिलो, पर हिन सां गॾोगॾु हिन वक़्तु सदर जी चूंडुनि खां पोइ आसिफ़ अली ज़रदारी हिन ऐवान में पहुचे थो, त माज़ी में जहिड़ी रीति असां ॾिठोसीं त सदर आसिफ़ ज़रदारी जा जेको आहे सो मुफ़ाहिमत ऐं सभिनी खे गॾु खणी हलण जी जेका सियासत हुई, पोइ तय आहे त जीअं GDA आहे, जीअं सदरा बि चयो त पहिरियां फंक्शन लीग ऐं सिंध में जेके सियासी धुरियूं घटि में घटि उन्हनि खे राज़ी करे ऐं अॻिते वधायो आहे, पर हाणे हिन वक़्तु जॾहिं सदर आसिफ़ ज़रदारी साहिबु ओथ खणनि पिया ऐं इलेक्शन कटे अचनि पिया, त उन खां पोइ यकीनन जेके हिन वक़्तु तहफ़ुज़ात आहिनि हिन सियासी धुरियुनि जा, जेके मुखालिफ़ धुरियूं आहिनि, घटि में घटि उन्हनि खे बि गॾु खणी हलंदा या उन्हनि खे राज़ी कंदा, उन्हनि खे सम्झाईंदा त हाणे जेको आहे सो जमहूरी प्रोसेस जो हिसो बणिजो, अॻिते वधो। सर, जॾहिं असांजी ओथ टेकिंग खां अॻु में हिकु ॾींहुं पार्लियामेंटरी मीटिंग थी हुई, chairman Pakistan peoples party Bilawal Bhutto Zardari साहिबु इहो ई असांखे हिदायत कई हुई त असांखे अपोज़िशन सां वर्किंग रिलेशनशिप रखणी आहे, चाहे उन में सुन्नी इत्तिहाद काउंसिल हुजे, MQM हुजे या GDA हुजे। असां त चवंदा हुआसीं त जेको उन ॾींहुं प्रोटेस्ट हुयो, उहो प्रोटेस्ट हर कंहिंजो हक़ु आहे पीसफुल प्रोटेस्ट करणु, बट तव्हां अगरि रेड ज़ोन में अची करे ऐं स्टेट खे तव्हां अफेक्ट कंदव त ऑब्वियसली स्टेट बि पंहिंजी हरकत में ईंदी। ऐं मां सम्झां थो त जेके साईं जन जा ॿ आहिनि MPAs, उहे बि ओथ खणनि, सुठी ॻाल्हि आहे। अगरि ओथ ड्यू प्रोसेस टाइम में नथा खणनि त वरी सीट वैकेंट बि थी सघे थी, वरी त ॿीहर इलेक्शन बि थी सघे थी ऐं वरी पीपल्स पार्टी खटे बि सघे थी। असांजी त इहा गुज़ारिश सीधी सीधी धमकी आहे न, असांजी त इहा गुज़ारिश हूंदी त अब्दुल रहीम साहिबु सीनियर आहे काफ़ी ऐं अचनि ओथ खणनि पंहिंजो, जॾहिं बि खणनि, जॾहिं बि हिननि खे मौक़ो मिले, ऐं असां हिननि खे भरपूर सपोर्ट कंदासीं, छो त ज़रदारी साहिब जी इहा मुफ़ाहमत वारी सियासत तव्हांखे ख़बर आहे, पूरी दुनिया खे ख़बर आहे त हू कीअं पंहिंजी पार्टीज़ खे, दोस्तनि खे वठी हलंदो आहे, अॻिते ग्रो कराईंदो आहे। ऐं असां बि चाहींदासीं त असांजी पंहिंजी आहे GDA जो जेको बेसिक जेको स्ट्रक्चर आहे, फाउंडेशन आहे, उहो असांजे ज़िले ख़ैरपुर मां ई आहे, सांघर मां ई आहे। त असांखे ख़बर आहे असांजा पीर पागारे साहिब जे लाइ वॾी इज़त आहे ऐं असां इहा ई कोशिशि कंदासीं त जीअं आसिफ़ साहिबु प्रेसिडेंट थी वञे त साईं जन असां सां गॾु। ٿي وڃن حڪومت ۾. صحيح. ٻيو وڏو هڪڙو اهم سوال ته هن وقت سمجهو پيا ته بينگ the youngest ٿوري دير کان پيپلز پارٽي جي پنهنجي جڳهه تي پر جيڪي اسان جا هن وقت لاڳاپا آهن ايران سان، افغانستان سان، بيجنگ سان، دلي سان، ڊي سي سان، انٽرنيشنلي ليول پي ته ان پريزيڊنٽ زرداري جي عهد کان پوء ڪجهه بهتري ايندي ڪجهه فارن جيڪي اشوز آهن اسان جا انٽرنيشنل اشوز آهن فارن پاليسي جا اشوز آهن اهي ڪجهه بهتر ٿيندا؟ سر ڏسو جڏهن بلاول ڀٽو زرداري صاحب 16 منٿس لاء فارن منسٽر هيو ته هنن ڏاڍي ڪوشش ڪيون ته ڊپلوميسي هنن مزيد پنهنجي وڌيڪ گرو ڪئي تان ڏٺو هوندو يو اين ۾ به جڏهن هو ويا خطاب ڪن انڊيا ۾ به ويا هيا هو چاهين پيا ته سڀن سان اسان جا نيبرنگ ڪنٽريز بالخصوص سڀن سان اسان جا رليشن شپ تعلقات سٺا هجن ڇو ته اگر هي جيڪو هن مهل دور آ هن ۾ اسان کي ساٿي کپن جيڪي اسان کي ڏکي وقت ۾ اسان سان گڏ هجن جيئن ترڪي ٿي ويو مليشيا ٿي ويو ائين ڊفرنٽ چائنا ٿي ويو اسان کي ڊفرنٽ پرهيپس ٽائمز ۾ اسان کي هيلپ ڪئي اٿئي ته زرداري صاحب تان کي خبر آ جڏهن لاسٽ ٽائم به ٿيو هو ته اوٿ ٽيڪنگ ۾ افغانستان جو پريزيڊنٽ آيو هيو ته ائين ئي اسان جي هن مهل به ڪوشش هوندي ته زرداري صاحب جو اوٿ ٽيڪنگ ٿي وڃي انهي کان پوء هيء جيڪي حڪومت ٺهي آ مشترڪه P M L N ۽ peoples party Shahbaz Sharif صاحب اڳ ۾ به رهي چڪو آ پرائم منسٽر ته اسان سڀ ڪوشش ڪنداسين سڀئي پاڻ ۾ ملي گڏي ڪري اسان فارين ڊيليگيشنس ڏي هيڏي وٺي اچون ۽ ٽوئرس به ڪيون تاڪي اسان جي اڪناميڪل ڪنڊيشن بهتر ٿئي تان کي خبر آ I M F جي هن مهل ڊيل به بلڪل اڄ I M F مان اهو ئي سوال رکان پيو سدرا I M F ني تو آج هري جهنڊي دکا the جو هي خاص طور پر پي ايم ايل اين ڪي ليي لال جهنڊي ڪهين آپ ڪو دکا the ڪي I M F جو هي سياسي مداخلت نهين چاهتا اور جو خط لکها ٿا باني پي ٽي آئي ني اس ڪا آج جواب the ديا انهون ني تو اس پي طئي هي ڪي خط لکني ڪي ضرورت هي ڪيا ٿي جب ڪي آپ ڪو بي پتا ٿا ڪي شايد همي بي علم ٿا ڪي I M F ڪو اگر خط لکها هي وو جمهوري حق تو هي مگر اس طرح سي جب پاڪستان ڪي اڪنامي جو هي اس وقت بڙي مشڪل مين هي اور دوسري طرف آپ خط بهيجتي هين آج جو جواب ملا هي اس ڪو ڪيسي ديک رهي هين ڪي ايڪ جواب I M F ني the ديا ڪي جي هم تو مداخلت چاهتي هي نهين سياسي مداخلت ڪيونڪي آپ ڪا اپنا معامله هي اندروني معامله هي. سردار صاحب مين آپ ڪي طرف آ رها هون سدرا ڪي سامني رکها هي سوال جي. جي جي ٺيڪ هي. جي. جي پاڪستان تحريڪ انصاف ني I M F بشمول بهت ساري انٽرنيشنل فورمز ڪو اپروچ ڪيا هي پاڪستان ڪي اندر هوني والي ريگنگ ڪي حوالي سي ليڪن فائنانشل انسٽيٽيوشنز ڪي حوالي سي يي بات ڪرنا اس ليي ضروري هي ڪيونڪه پاڪستان هو يا ڪوئي بي ڊولپنگ ڪنٽري جب تڪ فائنانشل اسٽيبلٽي نهين آتي فائنانشل ڪانفيڊنس نهين آتا انويسٽمينٽ نهين آ سڪتي اور جب تڪ انويسٽمينٽ نهين آ آئيگي پراپر اور پاڪستان ڪي اندر انويسٽمينٽ اپرچونٽيز ڊولپ نهين هونگي هم قرضه ليتي رهين گي قرضه خرچ ڪرتي رهين گي ٽيڪسز بڙهاتي رهين گي ٽيڪس پيڊ آبادي پر اور هم اسي I M F يا دوسري جو ورلڊ ڪي سپورٽ هي فائنانشل سپورٽ اس ڪي گهيري مين هي ڦسي رهين گي. هم ني صرف I M F ڪو اپروچ نهين ڪيا هم ني ملٽيپل ادارون ڪو اپروچ ڪيا هوا هي هم ني تمام ڊيموڪريسي سپورٽيڊ آرگنائيزيشنز ڪو اپروچ ڪيا هوا هي هم ني تمام ڪائونسليٽ ڪو بهي اپروچ ڪرنا هماري پلان ڪا حصه هي همارا وائيٽ پيپر ڊيولپ هو رها هي جس ڪي ساٿ هم اور تمام انٽرنيشنل فورمز ڪو اس چيز ڪو پٽ اپ ڪرين گي ڪي ايشيا ڪي اندر پوري ايشيا ڪو ڪنسيڊر ڪيا جائي اور جهان جهان پر اس طرح ڪي ايڊمنسٽريٽو اشوز هين ان ڪي حل ڪو بهي ڪسي نه ڪسي وي مين ايجنڊاز پر رکها جائي ادروائز ابهي هم تيئيسوين مين جا رهي هين 10 20 سال بعد الله نه ڪري هماري گنتي ڪوئي 2 3 درجن سي اوپر جا چڪي هوگي هماري I M F programmes ڪي تو يي بهت ضروري هي ڪي پاڪستان ڪي اندر جتني حڪومتين بني هين صوبائي اور وفاقي ان ڪا ٽاپ ايجنڊا هونا چاهيي فائنانشل انڪلوژن مگر وو هونا چاهيي اس ڪي وجه سي ٺيڪ هي آپ ڪو حق هي سدرا آپ ڪو حق حاصل هي ڪي آپ تمام دنيا ڪو خط لکين اور بتائين ڪي آپ ڪي ساٿ ڪيا هوا هي مگر پاڪستان جب معاشي بحران مين ڦسا هو وهان پر يقيني طور پر سب مل ڪر اس ڪو نڪالني ڪي ضرورت هي نا صحيح ڪي I M F ڪو آپ خط لکين پر I M F ني جو آج جواب the ديا اس سي پهر طئي هي ڪي آپ ڪو هڪ سياسي جواب مل گيا اب اس ڪو لي ڪي پيپلز پارٽي نون ليگ آگي بڙهي گي ڪي ديکي جي انهون ني تو خط لکها. اري آفتاب همارا جو ايجنڊا هي نا يه جب بهي ڪوئي اس طرح ڪا ايشو آتا هي تو هر فورم پي جانا ذمه داري بنتي هي ڊيموڪريٽڪ نارمز ڪو مضبوط ڪرني ڪي ليي هر دروازي پي جانا هر فورم پي جانا هر جگه آواز اٺانا هماري ذمه داري بنتي هي اب ان انسٽيٽيوشنز ڪا چارٽر ڪيا هي ان ڪي پرائرٽيز ڪيا هين ان ڪا ايجنڊا ڪيا هي اس ڪي حساب سي جواب دينا ان ڪي مرضي هي. ٺيڪ هي سردار رحيم صاحب آپ بهي اس پي ڪڇ ڪهنا چاه رهي ٿي مين دهرائون گا تو وو ٽائيم ڪم هي هي جي سر. جي وو يه هماري جو ميٽنگ ٿي اس مين جي سوري آفتاب آپ ڪي آواز ڪٽ رهي هي ڊسٽريڪٽ هو رهي هي. جي مين سردار رحيم ڪي سامني سوال رکها ٿا اس سي جواب لي رها هون جي. जी, आज हमारी जो मीटिंग हुई है उसमें भी ये इशू डिस्कस हुआ था जी, और यही बताया गया है कि हार्ड एविडेंस के उस पर बेसिस पर ये इंफॉर्मेशन थी कि जो ख़त लिखा गया था उसमें ये लिखा गया था कि जो IMF पहले मिली थी बानी PTI से और अश्योर किया था कि इलेक्शंस जो हैं साफ शफाफ और गैर जानिबदारा होंगे जी। तो बानी PTI ने उनको ये ख़त लिखा कि आपने तो ये अश्योरेंस दी थी जी, तो लेकिन रिजल्ट सामने हैं, तो ये बताइए कि ये क्यों फिर इस तरह से धांधली और ज़्यादा इलेक्शन हुए। ये इशू है, उस कंटेंट है उस लेटर का। तो उन्होंने अगर कोई जवाब दिया है कि गैर हम सियासत में नहीं पढ़ते तो बिल्कुल ठीक है, लेकिन एक परसेप्शन ये तो है कि एक इंटरनेशनल कॉन्स्पिरेसी है पाकिस्तान के खिलाफ। आपकी जो फॉरेन मिनिस्ट्री है वो सिवाय कशकोल जो है ले जाने के दूसरे ममालिक में और एम्बेरस होने के, उनका और कोई काम नहीं रह गया। आप पॉलिटिक्स, आपने इंटरनेशनल पॉलिटिक्स से तो आप दस्तबरदार हो गए। फ़लस्तीनियों को जिस तरह से उन पर जुल्म ढाए जा रहे हैं, पाकिस्तान न्यूक्लियर पावर होते हुए भी उनके लिए कोई आवाज़ जो है इंटरनेशनल कम्युनिटी में उठाने से कासिर है। इसी तरीके से जहाँ पे भी जाते हैं पैसे मांगते हैं और ज़लील होके आते हैं। तो अगर आपको फाइनेंशियल स्टेबिलिटी चाहिए तो आपको सबसे पहले पॉलिटिकल स्टेबिलिटी लानी होगी, और financial stability, political stability inclusive policies के बगैर नहीं आ सकता। आपको सारी जो भी यहाँ पर कुव्वतें हैं जिनकी पॉलिटिकल हों या बिजनेस कम्युनिटी से ताल्लुक़ रखते हों, सबको एक पेज पे लाना पड़ेगा और फिर अपनी स्ट्रेटजी बनानी पड़ेगी। और फिर सर आज तो फिर प्राइम मिनिस्टर ने कह दिया, मैं बैरिस्टर साहब के सामने आखिरी यही सवाल रखता है, आज प्राइम मिनिस्टर ने कह दिया कि PIA का जो बोझ है वो पाकिस्तान के बड़े खजाने पे बड़ा बोझ है। इसी तरह जो है बड़े इंडस्ट्रियल जो हैं, बड़े हाथी जो हैं वो चोरी करते हैं बिजली की, और उनका जो है दूसरे लफ्जों में कहें कि आम गरीब को अदा करना चाह रहा हूँ। अच्छा हुआ आपने ये रेस किया जी। हमारे नज़दीक गवर्नमेंट का जो एजेंडा यही है, जो आज सदरुद्दीन शाह साहब ने कहा जरदारी साहब सदर बनेंगे तो वाइसराय की हैसियत से उनको लाया। इनका एजेंडा यही है पाकिस्तान के सारे एसेट्स बेचे जाएं। सर ये PIA को मैं सर आखिरी इस पे जवाब ले लूं बैरिस्टर साहब, ये फिर इससे ये लग रहा है कि PIA भी भेजें और जो है तमाम जो हैं सरकारी जो एसेट्स हैं वो आप सेल करने, और आपका एजेंडा यही है। पीपल्स पार्टी ने हमेशा मुखालफत की है कि स्टेट ओन इंस्टीट्यूशंस को हम प्राइवेटाइज़ करें। लास्ट टाइम भी जब शहबाज शरीफ साहब वज़ीर आज़म थे, बिलावल साहब फॉरेन मिनिस्टर थे, तो हमने यही एहतजाज किया था कि हमारे होते हुआ ऐसा नहीं हो सकता। अभी भी क्योंकि पीपल्स पार्टी कैबिनेट का हिस्सा नहीं बनने वाली, कैबिनेट अप्रूव होगा तो उसके बाद ये, इसके बाद क्वेश्चंस एंड आंसर्स होते हैं असेंबली के सेशंस में, तो ऑब्वियसली मुझे नहीं लगता कि अभी इतना जल्दी कोई करेंगे प्राइवेट। आखिरी सवाल सर, प्रेसिडेंट जरदारी इलेक्ट होने के बाद समझते हैं कि फॉरेन पॉलिसी और मुल्क और दीगर मुल्कों के साथ ताल्लुकात बेहतर रहेंगे और पाकिस्तान पीपल्स पार्टी सबको लेके साथ चलेगी? डेफिनेटली मैं अपनी बात रीट्रेट करूंगा कि हमारे जो सियासी पार्टीज़ हैं इलेक्शंस में तो हम एक दूसरे के साथ लड़ते रहते हैं, जब इलेक्शंस हो जाती हैं तो हम मुफाहमत की सियासत ऑब्वियसली हमारा हक है, तो वो तो आसिफ अली ज़रदारी साहब वो करेंगे। बट दूसरी बात यह है कि जो फॉरेन पॉलिसी है ऑब्वियसली हम उसको अपलिफ्ट करने की हमें ज़रूरत है और बिल्कुल करेंगे। लास्ट दो टेन्योर्स में प्रेसिडेंट जो हमारे थे पाकिस्तान के वो इतने स्ट्रॉन्ग और पावरफुल नहीं थे, क्योंकि अभी पाकिस्तान पीपल्स पार्टी के को चेयरमैन भी हैं, एक्स प्रेसिडेंट रह भी चुके हैं, तो hopefully he will do better. बहुत शुक्रिया barrister Halar Wassan, MPA Pakistan Peoples Party, वहाँ स्टूडियो में अव्हां जी वॾी महिरबानी। सरदार रहीम साहब GDA जा सीनियर अॻवान, अव्हां जी बि वॾी महिरबानी। सदरा इमरान साहिबा, साबिक़ रुकुन सिंध असेंबली पाकिस्तान तहरीक इंसाफ़, अव्हां जी बि वॾी महिरबानी, अव्हां वक़्तु कढियो मुंहिंजे प्रोग्राम जे लाइ तय आहे। अॼु जी फ़ैसिले जी घड़ी में वॾो अहम जेको आम माण्हुनि जो जेको तवक़ात आहिनि, ख़ासि तौर ते प्रेसिडेंट इलेक्शन खां पोइ आसिफ़ ज़रदारी हिकु भेरो ॿीहर जेको ऐवान में पहुचनि पिया, उन ते त पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं ख़ासि तौर ते सूबा सिंध मां हिकिड़ो अहिड़ो शख़्स वरी जेको आहे सो हिन ऐवान सदर में पहुचे पियो, जंहिंजे लाइ तवक़ो न सही पाकिस्तान पीपल्स पार्टी मगर सिंध जे सॼी समूरी अवाम, पाकिस्तान जे सॼी अवाम खे आहे त प्रेसिडेंट ज़रदारी जे पहुचण सां घटि में घटि सिंध समेत पूरे पाकिस्तान जी हिकिड़ी तर्जुमानी थींदी, पाड़ेसरी मुल्कनि सां, इंटरनेशनल सतह तां, UK सां, DC सां ऐं ॿियनि मुल्कनि सां जेके लाॻापा आहिनि उहे बहितर थींदा ऐं पाकिस्तान में जेका हिन महिल माशी ऐं सियासी बुहरान आहे उन में मुफ़ाहिमत जो बादशाह जेको आसिफ़ ज़रदारी साहिबु उनखे कढी सघंदा। आफ्ताब मोगरे खे इजाज़त ॾींदा, अलाह हाफ़िज़।